सुबह हो गे। सारे ला सबके शादी हो गे, एक झन के बाद मोर हे, महूँ कमाए खाए बर गे जातेंव, पैसा सकेले बर। वाह, एला देख। वाह, एला आदमी नहीं दिखत हे, मुद्दा मारत जावत हे। सुबह ला 9 बजे ला नहा रही, अउ जा घर अंदर घुसे रही। कुछ काम वाम करना ना कहीं अब। का हो गे रे, का हो गे, हैं? देख ना सानिया, धक्का मारा जावत हे। ले कहूँ कमाए खाए ल जा, तोरो शादी करबो या दे, जेकर ला कर लन का। चावल दाल निमारत ह, तेलो नहीं निमारत ह, का अपन अपन ला चिल्लात, एक ठा काम करन, बूता करन कोई। अरे दिवाली समय आबे दू चाहे देहे कमा खा के, तो तोरो शादी करबो, एक झन के करत हन, अभी जा तहूँ आबे कमा। मंगा तो वो सामान ला। जा पूजा जोड़ दे वो। फ्रिज में हे परन दिन के रोटी, तेनो ल जोड़ देबे। वाह, हमर घर बासी रोटी। अरे, पहले रोटी नो है। चल ले, चलवा जल्दी। जा तो पूजा जोड़ दे। का हो गे वो, अतना चिल्लात काबर हे? जाओ, रोटी जोड़ देबे, ओकर कपड़ा लत्ता जोड़ देबे, दिवाली बर आबे रे, त शादी करबो। हाँ। मैं जात हँव, चावल ला निमारहूँ। जा पूजा, त कपड़ा लत्ता फ्रिज में हे ना, एक्स्ट्रा रोटी तेल जोड़ देबे, जा अपना चावल। देखा था तोला, आँखी देखा जावत। रह जा, कमा खा के 5, 6, 7 लाख लेके आन दे, तब बताहूँ मैं। ला तो जल्दी। ए ले धर तोर बैग ला, तोर कपड़ा त जोरा गे। सुन, अउ मोर बर साइकिल लाबे। चाचा, चाचा। हाँ। मोर बर साइकिल लाबे, बढ़िया, बढ़िया वाला। हाँ। चाचा, चाचा, मोर बर अच्छा, अच्छा कपड़ा ला दे। पैसा बाँच जाही तब ला, हाँ। शादी बर पैसा सकेलना हे अभी। अभी जहाँ तक का काम मिलही पता नहीं। चल। मोर बर चाचा ह अच्छा अच्छा कपड़ा लाही, मोर बर साइकिल लाही, अच्छा अच्छा कमा के आही ता। उही मैं स्कूल जाहूँ। रेती गिट्टी, सीमेंट वीमेंट सब हवय लगत। एती काम चलत हे लगत। चल ठेकेदार ला खोज लेथंव, बात कर लेथंव। ये काम चलत हे का, ठेकेदार कहाँ हे गा? काकर? ये काम चलत हे का? मही तांव का ठेकेदार, सुना ना। महूँ ला काम चाहिए रही। कहाँ ला तैं ह? उमरिया गाँव ला। हवय मोर का काम। चल ना देखात हूँ। जा। वो का हे, बीम के हवय काम, बीम वाला। हाँ। हाँ। यही वाला काम हे ते। हाँ। तोला रोज आना हे, ईंटा निकालना हे, कॉलम के लायक जगह बनाना हे। और 600 रुपया रोजी मिलही तोला। मैं हफ्ता में एक बार आहूँ देखे ला। ठीक। हाँ। चल लग जा फिर। बढ़िया काम मिले यार, हफ्ता भर में निकाल देंगे। ये जगह ला शुरुआत कर लेथंव, पहले ईंटा ला निकालहूँ, फिर शाम का मट्टी ला फेंकहूँ। किस्मत का नहीं रे लाला, सब मेहनत का खेल है। क्या बोलते हैं? धीरे धीरे करना है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। आराम कर ले। तो कोन हे, जाने पहचाने जैसे लागत हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? देखा तो कैसे काम कर रहा था। ठेकेदार हूँ कहा था, साइकिल में आवत हे। काम बर छोड़ के गे रहेंव, ते कहाँ गए? या, ते बिलवा म घुसे हे। अउ कैसे हो गे काम मोर? एक महीना उलर। वाह, एक महीना करबे, के ठन घर के काम करबे ते? कतेकन तोल दूं काम? एके ठन थोड़ी बिता देबे। साफ खाने का लगा था अकेला। जा यार, ये मोर जा काम बर, काम मिल गया, काम करना नहीं है। ये ठेकेदार पैसा दे देते, ते का खाता गांव डहार ला घूम के आ जाते। तोर पैसा तो तोर फोन पे में डाल दे होगा। चल ले ठीक। ले ठेकेदार, 5 बज गए, काट के जाए, गाँव जाए के तैयारी बना। चल ठीक। लिफ्ट विफ्ट मिल जाती तो जल्दी चल देते वहाँ। भतीजी भतीजा मन ह कपड़ा साइकिल लाबे का हे, पूजा ह साई फोन बोले।